मैं अभी पहुंचे हुए हूं ग्राम औंधी में, जो कि दुर्ग जिला में आथे, मूर्तिकार उमेश कुमार चक्रधारी जी के यहाँ। और यहाँ के जो है मूर्ति मन ला आप मन ला दिखाबो कि कैसन कैसन गणेश जी के मूर्ति बनत हे, कैसन कैसन स्वरूप में हे, कतेक फीट के हे, कहाँ जात हे, सब चीज़ ला आप मन ला जाने बर मिलही। तो बिल्कुल बने रहू हमर ये वीडियो में। हमर बीच में भैया हवे उमेश कुमार चक्रधारी जी है और ये तरफ आप मन ला देखे बर मिलही गणेश जी के बढ़िया सुंदर सुंदर मूर्ति। तो उमेश भैया, सबले पहली आप मन के तो बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार, जय श्री गणेश। पहली बार आत हमर चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लगत हमर चैनल में पहली बार आत हो तो भैया? मोला बहुत एक खुशी के महसूस होत भैया कि मोर मितान चैनल भैया हा आ है मोर पास। तो मोर मितान चैनल ला देखे रहे हो कि नहीं, जानत हो कि नहीं? नहीं भैया, एला तो मैं बहुत पहली जानत हूँ मोर मितान चैनल ला। ऐसे? हाँ। चलो, बढ़िया भैया। तो शुरुआत कहाँ से करबो भैया? ये मूर्ति बताहू का पहली? ये मूर्ति है, दिखाओ। ये भैया पावर हाउस के मूर्ति है, जे 10 फीट के है। हाँ। ये बाल गणेश के स्वरूप में बनत है। अच्छा, पावर हाउस में जाही? हाँ भैया, एकर पूरा काम बचे है भैया, अभी आँख वाँख सब, स्टोन विस्टोन, गोल्डन वोल्डन सब काम बचे हैं। अच्छा, और ये गणेश जी ला पोटारे हे तेन हा? ये चूहा हरे भैया, चूहा हरे। चूहा है, हाँ। तो भैया, ये वाला मूर्ति भी एकदम यूनिक लगत है, हटके लगत है। ये मूर्ति के बारे में भी आप मन बताओ। ये भैया, ये शंकर भगवान भोलेनाथ के स्टाइल में बने हे, हाँ। हाँ। के फीट के होही? ये ह 6, 6.5 फीट के है भैया। अच्छा, कहाँ जात हे? ये ह छावनी जाही भैया। छावनी जाही। हाँ। अभी में सांप घलो दिखाई देत हे। सांप भी बने हे भैया, हाँ। ये ह भैया सब ये राधा कृष्ण वाला है, हाथी वाला है पूरा, सब नॉर्मल गणेश भी है ऐसे। अच्छा। जी, जी, तो ये मन ह आसे पास जाही कि थोड़ा दूर घलो? नहीं, रायपुर के है अपन यहाँ नारधा, खेरधा। हाँ, हाँ। हाँ, पावर हाउस। जी, जी। हाँ। चलो बढ़िया। तो दूर दराज से जैसे हमन बात करबो, सबसे ज्यादा दूरी कहाँ से ऑर्डर आए? सबसे ज्यादा दूरी एक हाँ। मोर रायपुर है और दुर्ग है भैया। ऐसे ना? हाँ, बाकी सब लोकल है। अब ये गणेश जी है, कहाँ जात हे? ये सेलूद जाही भैया। सेलूद जाही? हाँ। के फीट के है भैया? ये है 6 फीट के है भैया। 6 फीट के है ना? हाँ। और ये में भी जो है चूहा है, वैसने टाइप के है। अब ये जो है? ये सेम दोनों मूर्ति है भैया, एक साथ, यानी कि एक ही मूर्ति हरे दोनों है। अच्छा। हाँ। अलग अलग जगह जाही लेकिन? अलग अलग जगह जाही, ये रायपुर जाही। ये रायपुर जाही ना? हाँ। ठीक, ठीक। अब ये गणेश जी के बारे में बता भैया। ये है हमें भूतपूर्व सीएम हाउस। ऐसे? हाँ। भूपेश बघेल जी भूपेश बघेल के यहाँ जाही ये मूर्ति। क्या बात है भैया, भूपेश बघेल जी के यहाँ आपके बनाए मूर्ति मतलब विराजमान होने वाला है। हाँ। कैसे लगत हे? मोला खुश लगत भैया, खुशी महसूस होवत हे। जी, जी। हाँ। चलो बढ़िया, ये एकदम यूनिक लगत भैया, ये गणेश जी है। हाँ, ये गणेश जी है भैया, ये छावनी के हरे, जामुल के हरे है। ये पूरा ओरिजिनल जड़ लगही एमे, जटा वाला बनाते हैं मूर्ति है। हाँ। अरे, एकदम जबरदस्त, ये एकदम हटके सोचे है समिति वाला मन ह। हाँ, मूर्ति उखरे मन के पसंद है भैया, ग्राहक के पसंद हरे हैं। हाँ, तो फोटो लाए रहिस का? हाँ, फोटो लाए रहिस भैया, फोटो दे है। हाँ, हाँ। हाँ। के फीट के है? ये है 5.5 फीट के। 5.5 फीट के। हाँ। वो बाजू में है ओकर जस्ट। ये है बनत भैया साउथ के मूर्ति, विष्णु भगवान वाला। हाँ। हाँ, तिरुपति वाला बनत हो। हाँ। ऐसे? हाँ। के फीट के है? ये है 9 फीट के है भैया। 9 फीट के है? हाँ। आजू बाजू में नाग देवता घलो दिखा। हाँ, नाग सांप भी है भैया। अच्छा। हाँ। तो ये कहाँ जाही भैया? ये जाही सोमनी जाही भैया। सोमनी जाही ना? हाँ। चलो बढ़िया है। और ये जो दिखात हे बजरंग बली के स्वरूप में है का? हाँ, ये बजरंग बली के स्वरूप में है भैया ये। अच्छा, ये कहाँ जात हे? ये है जामुले के हरे भैया। जामुल के हरे? हाँ, जामुल के। के फीट के है? ये 7 फीट के है भैया। अच्छा, ये गणेश जी भी वैसने टाइप के दिखात हे? हाँ, सेम मूर्ति हरे भैया। अच्छा, तो ऐसने स्वरूप में के ठन हवे? ये इसने पाँच ठन है भैया मोर जगह। पाँच ठन है? हाँ। अच्छा। हाँ। चलो बढ़िया है, पाँच ठन है। और ये एकदम क्यूट बप्पा लगत भैया। हाँ, बाल गणेश के भैया है। बाल गणेश। हाँ। कहाँ जात भैया? ये है खुर्सीपार। खुर्सीपार जात हे? हाँ। अच्छा, के फीट के होही? ये है 7 फीट के है भैया। 7 फीट के है ना? हाँ। और ये वाला बताबे भैया। ये है भैया जाही जरवाय। जरवाय? हाँ। के फीट के है? ये है 4 फीट के है भैया। 4 फीट के है? अच्छा, तो एकर फोटो दे रहिस समिति वाला मन? हाँ, समिति दे है भैया एकर फोटो ना। हाँ। और जस्ट ओकर बाजू में भी दिखाया इधर। हाँ, यहू राधा कृष्ण बाल स्वरूप में है मस्त। हाँ। बाल स्वरूप वाला कते कन है भैया ये बार? ये बार मोर जगह 10-12 ठन है भैया, पूरा बाल स्वरूप के हैं। अच्छा। हाँ। और कुल कते कन ऑर्डर होही ये साल? कुल मोर जगह 40 मूर्ति है भैया। 40 मूर्ति है? 40 मूर्ति है, हाँ। अच्छा, 40 मूर्ति बनात भैया। और ये गणेश जी के दर्शन करो आप मन, नंदी में बैठे हैं गणेश जी। हाँ, ये भी शंकर भगवान के रूप में है। हाँ। हाँ। जी, के फीट के होही भैया? ये है 6 फीट है भैया। 6 फीट है। कहाँ जात हे? ये ह रायपुर जाही भैया। रायपुर जाही ना? हाँ। रायपुर, दुर्ग, भिलाई। हाँ, ऐसे? गोगांव के। हाँ। हाँ। जी, जी। अब ये मूर्ति? ये अपन ये उल्ला कुकदा जाही भैया, ये वाला मूर्ति ह। उल्ला कुकदा। हाँ। पेट एकदम बढ़िया भारी है। हाँ, भारी है। तो खाते पीते घर वाला बने हे भैया। ये 6 फीट है भैया। 6 फीट है ना? अच्छा, और ये में अलग तरीका से बैठे हे गणेश जी? हाँ, ये हाथी, बैठे हे का? हाँ, हाथी वाला ये भैया है। एला ग्राहके मन ह दे हे फोटो, वो हिसाब से बने हे। कई फीट के हे? ये ह 5 फीट के हे। 5 फीट के हे। जी, वो तरफ भी आप मन ह देख सकत हो एला। ये ह गैस एजेंसी भिलाई तीन जाही भैया। जी, जी। के फीट के हे भैया? ये ह 6 फीट के हे। 6 फीट के हे। तो ये बार जैसे हमन बात करबो तो सबसे ज्यादा के फीट के होही तोर पास? मोर जगह हे भैया 10 फीट के हवय। 10 फीट के? आखिरी 10 फीट, 10 फीट के ना, आखिरी, अच्छा। जी, जी। तब पिछले साल के मुकाबला ये साल ज्यादा है ऑर्डर है कि कम है, बराबर है? नहीं, ये साल कम से कम दो तीन मूर्ति मोर कम हो गे भैया। का सेती कम होवत हे? का है भैया, अब जगह वगह भी नहीं है, थोड़ा मूर्ति हैवी हो जाथे, वो वजह से थोड़ा कम बनाय ल धरे वैसे है। हाँ, जी, जी, ओला देखो आप मन संगवारी हो, वो भी बहुत सुंदर लगथे। ये मूर्ति के बारे में बताबे भैया। ये है भैया राधा कृष्ण की स्टाइल में बने हे। हाँ, हाँ। आमने सामने देखी, ये फूल देवत वो राधा भगवान, राधा मैया ले, हाँ। ऐसे बनी हो। हाँ। जी, जी। और वो तरफ आप मन ह एक बार देख सकत हो, लाइन से आप मन ला मूर्ति दिखाई दी, ओखर मन के साइज ह थोड़ा छोटे छोटे हे। भैया, आप मन ह के साल से मूर्ति बनाए काम करत हो? मोला मोर पिताजी रिहिस हे, हाँ, हाँ। मोर पिताजी ह मोला सिखोइस हे। हाँ, हाँ। आज से मोला 12 साल हो गे, हाँ। ये काम ला करत मोला। अच्छा। हाँ। तो पिताजी ह कहाँ से सीखे रिहिस हे? नहीं, वो पीढ़ी ऊपर पीढ़ी चलथे भैया। अच्छा, हाँ, हाँ। ऐसे है। तो ओकर पहले दादाजी आपके काम? दादाजी काम करत रहिस, ओकर बाद मोर पिताजी करिस हे, हाँ। फिर मैं स्टार्ट करे हूँ। अच्छा। हाँ, ऐसे। ऐसे चलत हे, मतलब, पीढ़ी दर पीढ़ी। बढ़िया है भैया, तुहर मन के पीढ़ी दर पीढ़ी काम बूता चलत हे, त दूसर काम करे के जरूरत नहीं। जरूरत नहीं है भैया, हाँ। बारह महीना अपन मूर्ति बनाए काम में भिड़े रहिथो, भिड़े रहिथन। यही में गुजर बसर चलत हे। हाँ, बस यही में चलथे। है नी? हाँ। तो गणेश जी के मूर्ति बनाथो, दुर्गा माता के बनाथो? हर चीज के बनाथन भैया मूर्ति। हाँ, पूरा मूर्ति बनाथन। अब माटी के अलावा सीमेंट? सीमेंट के अभी काम तो चालू नहीं करे हूँ भैया, काहे सीमेंट के लिए कुछ कुछ सामान बाहर से लाए लगथे। हाँ, वो चीज ला अभी स्टार्टे नहीं करे हूँ। जी, जी। अच्छा, तो अभी कतेक झन काम करत होही भैया तोर पास? मोर पास से दो हवय, बाकी सब घर के मन ह पूरा करत हन ऐसे काम। जी। हाँ। ओला भी आप मन ह एक बार देख लो, ये भी थोड़ा यूनिक लगत हे भैया। हाँ। वो कौन सा रूप में है? ये ह भैया बाल रूप में है थोड़ा, ये ह मंथन में बैठे ऐसे हरे। हाँ, अच्छा। हाँ। जी, जी, मंथन करत हे मतलब। हाँ। कहाँ जाही भैया वो? ये हरे गाड़ाडीह के। गाड़ाडीह के? हाँ। अच्छा। हाँ। चलो, बढ़िया है भैया। हाँ। ऐसने बढ़िया काम बूता चलत रहे और आप मन के काम बूता ल देखत हन, बढ़िया फिनिशिंग हवे। और यही कारण कि अभी आप मन के पास लगातार ग्राहक मन ह आवत हे। आवत हे भैया, हाँ। गणेश जी के हो, चाहे दुर्गा माता के मूर्ति बनवावत हे। हाँ, हाँ। और दुर्गा मैया के मूर्ति घलोक अभी चालू हो गए होही काम हम दुर्गा के, हाँ, चालू हो गए भैया, स्टार्ट हो गए हे दुर्गा मैया के, हाँ। हाँ। तो ये बार ऑर्डर ओखर? ये बार ऑर्डर हे ने भैया, हाँ। मोर जग एक ठो नवदुर्गा सेट बनाना है, फिर सात आठ ठन मूर्ति अभी अउ बनाना है दुर्गा के मोला। हाँ। अच्छा, तो परिवार पूरा भिड़े रहिथो काम में? पूरा भिड़े रहिथन भैया, हाँ, काम में। चलो, ठीक है भैया। तो ये सिंगार वाला काम ला घलो खुदे करथो कि बुलाथो बाहर से? स्वयं हम भी मन करथन भैया, पूरा घर के माई पिल्ला। ऐसे? हाँ, लोग लइका सब भिड़े रहिथन एमे। हाँ। अच्छा, चलो, बढ़िया है भैया। तो बहुत अच्छा लगिस भैया, आप मन से गोठ बात करें और आप मन के बनाए मूर्ति मन ला हमन देखेन, हमर दर्शक मन भी देखिस हे। यदि आप मन ला ऑर्डर देना होही तो बिल्कुल आ सकत हो। भैया जो है औंधी गांव में रहिथे, उमेश कुमार चक्रधारी, इखर मूर्ति कला केंद्र के नाम है। बिल्कुल कोई भी ल पूछहू बता दिही और बढ़िया सुघर सुघर मूर्ति तो आप मन देखी हो, ठीक है।